बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। अलिफ लाम रा किताबुन उहकिमत आयातुहु थुम्मा फुस्सिलत मिन लदुन हकीमिन खबीर। अलिफ लाम रा ही किताब आहे जंहिं जूं आयतूं मज़बूत बुनियादनि ते क़ाइम आहिनि ऐं ख़ूब खोले चिटीअ तरह पेश कयल आहिनि, हिक दानाईअ वारे ऐं बाख़बर हस्तीअ जे तरफ़ां। अल्ला ताबुदू इल्लल्लाह इन्ननी लकुम मिन्हु नज़ीरुन व बशीर। त सवाइ अल्लाह जे ॿिए कंहिंजी बि बंदगी न करियो, मां संदसि पारां तव्हांखे ख़बरदार करण वारो बि आहियां ऐं ख़ुशख़बरी ॾींदड़ बि। وأن استغفروا ربكم ثم توبوا إليه يمتعكم متاعا حسنا إلى أجل مسمى ويؤتي كل ذي فضل فضله وإن تولوا فإني أخاف عليكم عذاب يوم كبير। ऐं पिणु तव्हां पंहिंजे रब खां माफ़ी घुरो ऐं वरी ॾांहुंसि मोटी पओ त हू हिकु मुक़ररु कयल मुदत ताईं तव्हांखे तमामु सुठो ज़िंदगी गुज़ारण जो सामान ऐं हर फज़ुल वारे खे संदसि फज़ुल अता कंदो। पर जेकॾहिं तव्हां मुंहुं मोड़े वेंदव त मां तव्हांजे बारे में हिकिड़े निहायत भवाइते ॾींहं जे अज़ाब खां डिॼां थो। इलल्लाहि मर्जिउकुम व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। तव्हां सभिनी खे अल्लाह ॾांहुं ई मोटी हलणो आहे ऐं हू सभु कुझु करे सघंदड़ आहे। अला इन्नहुम यज़्नून सुदूरहुम लियस्तख़्फू मिन अला हीन यस्तग़शून थियाबहुम यअलमु मा युसिर्रून व मा युअलिनून इन्नहु अलीमुन बिज़ातिस सुदूर। ख़बरदार, पंहिंजनि सीननि खे पिया था वेढ़ीनि सेड़ीनि त जीअं खांउसि लिकी वञनि। ख़बरदार, जॾहिं उहे कपिड़ा ढकींदा आहिनि त अल्लाह संदन लिकायल खे बि ॼाणंदो आहे त पधरे कयल खे बि। हू त उन्हनि ॻुझनि खां बि वाक़िफ़ आहे जेकी सीननि में समायल आहिनि। वमा मिन दाब्बतिन फिल अर्दि इल्ला अला अल्लाहि रिज़्क़ुहा व यअलमु मुस्तक़र्रहा व मुस्तौदअहा कुल्लुन फी किताबिन मुबीन। ज़मीन में हलंदड़ चलंदड़ को बि साह वारो अहिड़ो न आहे जंहिंजे रिज़्क़ जो ज़िम्मो अल्लाह ते न हुजे ऐं जंहिं बाबति हू न ॼाणंदो हुजे त उहो रहे किथे थो ऐं किथे थो सांभियो वञे। सभु कुझु हिकिड़े निहायत चिटे किताब में लिखियल आहे। وهو الذي خلق السماوات والأرض في 6 أيام وكان عرشه على الماء ليبلوكم أيكم أحسن عملا ولئن قلت إنكم مبعوثون من بعد الموت ليقولن الذين كفروا إن هذا إلا سحر مبين। ऐं उहो ई आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे 6 ॾींहंनि में पैदा कयो, जॾहिं जो इन खां अॻु संदसि अर्श पाणीअ ते हो त जीअं तव्हांखे आज़माए त तव्हां में केरु आहे सुहिणा अमल कंदड़। हाणे जेकॾहिं ऐं नबी तूं ॿुधाईनि थो त ऐं इंसानो तव्हां मरण खां बाद वरी उथारिया वेंदव त मुनकिर हिकदमि चवण लॻनि था त इहो त पधरो जादू आहे। ولئن أخرنا عنهم العذاب إلى أمة معدودة ليقولن ما يحبسه ألا يوم يأتيهم ليس مصروفا عنهم وحاق بهم ما كانوا به يستهزئون। ऐं जेकॾहिं असां हिकिड़े ख़ासि मुदत ताईं खाउन अज़ाब टारियूं था त चवण लॻनि था त कंहिं रोकियो अथसि। ॿुधी छॾियो, जंहिं ॾींहुं उन ई अज़ाब जो वक़्तु अची वियो त उहा कंहिंजे बि टारण सां न टरंदी ऐं खेनि उहा ई शइ वकोड़े वेंदी जंहिं ते हू ठठोलियूं कंदा हुआ। ولئن أذقنا الإنسان منا رحمة ثم نزعناها منه إنه ليئوس كفور। जेकॾहिं असां इंसान खे पंहिंजी रहमत सां नवाज़ण खां पोइ वरी खेसि उन खां महरूम था करियूं त हू मायूस थी वञे थो ऐं नाशुक्री करणु लॻे थो। ولئن أذقناه نعماء بعد ضراء
الضراء مسته ليقولن ذهب السيئات عني إنه لفرح فخور. ऐं जेकॾहिं उन जी मुसीबत खां पोइ जेका मथिस आई हुई असां खेसि नेमत जो था मज़ो वठायूं त चए थो त मूं तां त विया सभु ॾुख लही ऐं फूंड में भरिजी ॿटाकू हणणु लॻे थो. إلا الذين صبروا وعملوا الصالحات أولئك لهم مغفرة وأجر كبير. इन ॻाल्हि खां बचियल रुॻो उहे थियनि था जेकी सब्र कंदड़ ऐं नेक अमल कंदड़ आहिनि ऐं उहे ई आहिनि जिन लाइ माफ़ी बि आहे ऐं वॾो अजुर पिणु. فلعلك تارك بعض ما يوحى إليك وضائق به صدرك أن يقولوا لولا أنزل عليه كنز أو جاء معه ملك إنما أنت نذير والله على كل شيء وكيل. पोइ ऐं नबी मतां ईअं थिए जो तूं उन्हनि ॻाल्हियुनि मां जेके तोॾां वही कयूं थियूं वञनि कंहिं शइ खे छॾे ॾीं ऐं उन ॻाल्हि ते तुंहिंजो सीनो तंग थियणु लॻे त हू चवंदा त हिन शख़्स ते को ख़ज़ानो छो न लाथो वियो आहे या इहो त हिन सां गॾु को फ़रिश्तो छो न आयो आहे. तूं त रुॻो ख़बरदार कंदड़ आहीं, बाक़ी हर शइ जो निगहबान त अल्लाह आहे. أم يقولون افتراه قل فأتوا بعشر سور مثله مفتريات وادعوا من استطعتم من دون الله إن كنتم صادقين. छा उहे चवनि था त नबीअ इहो किताब पाण ठाहियो आहे? चङो, जेकॾहिं ईअं आहे त उन जहिड़ियूं 10 पंहिंजूं ठाहियल सूरतूं आणे ॾेखारियो ऐं अल्लाह खे छॾे बाक़ी जेकी बि तव्हांजा आधार आहिनि तिन खे मदद लाइ सॾे वठो जेकॾहिं तव्हां सचा आहियो. فإن لم يستجيبوا لكم فاعلموا أنما أنزل بعلم الله وأن لا إله إلا هو فهل أنتم مسلمون. पोइ जेकॾहिं उहे तव्हांजी नथा मञीनि त ॼाणे छॾियो त इहो अल्लाह जे इल्म मुताबिक़ नाज़िल थियो आहे ऐं अल्लाह खां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे. छा पोइ तव्हां कंध झुकाइण वारा थींदव؟ من كان يريد الحياة الدنيا وزينتها نوفي إليهم أعمالهم فيها وهم فيها لا يبخسون. जेकी माण्हू बसि हिन दुनिया जी ज़िंदगीअ ऐं उन जे सीगार जे कढ आहिनि उन्हनि जी कई कमाईअ जो सारो फल असां खेनि हिते ई था ॾेई छॾियूं ऐं उन में खेनि का बि कस नथी लॻाई वञे. أولئك الذين ليس لهم في الآخرة إلا النار وحبط ما صنعوا فيها وباطل ما كانوا يعملون. पर आख़िरत में उन्हनि लाइ सवाइ बाहि जे ॿियो कुझु बि नाहे. जेकी कुझु दुनिया में घड़ियो हुआऊं सो सभु चट थी वियुनि ऐं संदन सारो अमल त आहे ई कूड़ ते ॿधल. أفمن كان على بينة من ربه ويتلوه شاهد منه ومن قبله كتاب موسى إماما ورحمة أولئك يؤمنون به ومن يكفر به من الأحزاب فالنار موعده فلا تك في مرية منه إنه الحق من ربك ولكن أكثر الناس لا يؤمنون. पोइ भला जेको शख़्स पंहिंजे रब जे तरफ़ां हिकु पधरे सबूत वारो हो जंहिंजे पुठियां हिकु शाहिद पिणु परवरदिगार वटां अची वियो ऐं अॻ में मूसा जो किताब बि अॻवान ऐं रहमत बणिजी आयल मौजूदु हो, अहिड़ा माण्हू ई त उन ते ईमान आणींदा ऐं इंसानी टोलनि मां जेको बि इनकार कंदो त उन लाइ जंहिं जाइ जो वाइदो थियल आहे सा दोज़ख आहे. तंहिं करे ऐं नबी तूं उन शइ जे बारे में कंहिं बि शक में न पओ, इहो त हक़ ई आहे तुंहिंजे रब जे पार खां, पर घणा माण्हू नथा मञीनि. ومن أظلم ممن افترى على الله كذبا أولئك يعرضون على ربهم ويقول الأشهاد هؤلاء الذين كذبوا على ربهم ألا لعنة الله على الظالمين. ऐं उन माण्हूअ खां वधीक ज़ालिम ॿियो केरु हूंदो जेको अल्लाह ते कूड़ मढ़े. अहिड़ा माण्हू पंहिंजे रब आॾो पेश थींदा
ऐं शायदि शाहिदी ॾींदा त इहे आहिनि उहे माण्हू जिन पंहिंजे रब ते कूड़ मढ़ियो हो। ॿुधी छॾियो त अल्लाह जी लानत आहे ज़ालिमनि ते। الذين يصدون عن سبيل الله ويبغونها عوجا وهم بالآخرة هم كافرون उन्हनि ज़ालिमनि ते जेकी अल्लाह जी वाट खां माण्हुनि खे रोकीनि था ऐं उनखे ॾिंगो फिॾो करणु चाहिनि था ऐं आख़िरत जो इनकार कनि था। أولئك لم يكونوا معجزين في الأرض وما كان لهم من دون الله من أولياء يضاعف لهم العذاب ما كانوا يستطيعون السمع وما كانوا يبصرون उहे ज़मीन में अल्लाह खां ज़ोर न हुआ ऐं न की अल्लाह खां सवाइ संदन को मददगार ई हो। उन्हनि खे हाणे ॿीणो अज़ाब मिलंदो। हू न कंहिंजी ॿुधी थे सघिया ऐं न वरी पाण ई थे कुझु ॾिठऊं। أولئك الذين خسروا أنفسهم وضل عنهم ما كانوا يفترون इहे ई माण्हू आहिनि जिन पाण खे पाण टोटरे में विधो आहे ऐं खाउन उहो सभु कुझु गुम थी वियो जेको घड़ियो हुआऊं। لا جرم أنهم في الآخرة هم الأخسرون पक ई पक उहे माण्हू ई आख़िरत में सभ खां वधीक टोटे में पियल हूंदा। إن الذين آمنوا وعملوا الصالحات وأخبتوا إلى ربهم أولئك أصحاب الجنة هم فيها خالدون बाक़ी जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं नेक अमल कया ऐं पाण खे पंहिंजे रब आॾो फना करे छॾियाऊं त बेशक उहे जन्नती आहिनि ऐं जन्नत में हू सदाईं रहंदा। مثل الفريقين كالأعمى والأصم والبصير والسميع هل يستويان مثلا أفلا تذكرون उन्हनि ॿिन्ही धुरियुनि जो मिसाल ईअं आहे जीअं हिकु माण्हू त हुजे अंधो ऐं ॿोड़ो ऐं ॿियो हुजे ॾिसंदड़ ऐं ॿुधंदड़। छा इहे ॿई बराबरि थी सघनि था? छा तव्हां को सबक़ न पिराईंदव? ولقد أرسلنا نوحا إلى قومه إني لكم نذير مبين असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियो हो। हुन चयुनि मां तव्हांखे खोले थो ख़बरदार करियां ألا تعبدوا إلا الله إني أخاف عليكم عذاب يوم أليم त अल्लाह खां सवाइ ॿिए कंहिंजी बि बंदगी न करियो न त मूंखे डपु आहे त कंहिं ॾींहुं तव्हां ते दर्दनाक अज़ाब अची पवंदो। فقال الملأ الذين كفروا من قومه ما نراك إلا بشرا مثلنا وما نراك اتبعك إلا الذين هم أراذلنا بادي الرأي وما نرى لكم علينا من فضل بل نظنكم كاذبين मोट में संदसि क़ौम जे चङनि मुड़सनि जिन संदसि ॻाल्हि मञण खां इनकार कयो हो चयो त असांजी नज़र में त तूं बसि असां जहिड़ो ई हिकु इंसान आहीं ऐं असां ॾिसूं था त असांजी क़ौम मां बि बसि उहे माण्हू जेकी असां वटि घटि दर्जे वारा हुआ बिना सोच जे खणी तुंहिंजे कढ लॻा आहिनि ऐं असांखे त अहिड़ी का बि ॻाल्हि ॾिसण में नथी अचे जंहिंमें तव्हां असां खां मथभरो हुजो बल्कि असां त सम्झूं था त तव्हां कूड़ा आहियो। قال يا قوم أرأيتم إن كنت على بينة من ربي وآتاني رحمة من عنده فعميت عليكم أنلزمكموها وأنتم لها كارهون हुन चयुनि ऐं मुंहिंजी क़ौम मूंखे ॿुधायो त जेकॾहिं मां पंहिंजे रब जे तरफ़ां हिकु पधरे सबूत ते बि बीठल होसि ऐं वरी हुन मूंखे पंहिंजी ख़ासि रहमत सां बि नवाज़े छॾियो जेका खणी तव्हांखे नज़र न ईंदी हुजे त पोइ बाक़ी असां वटि ॿियो कहिड़ो ज़रियो आहे जो तव्हां मञणु न घुरंदा हुजो त बि उहो ज़ोरीअ खणी तव्हांजे मथां मढ़ियूं। ويا قوم لا أسألكم عليه مالا إن أجري إلا على الله وما أنا بطارد الذين آمنوا إنهم ملاقو ربهم ولكني أراكم قوما تجهلون ऐं क़ौम मां हिन कम लाइ तव्हां खां को माल कोन थो घुरां। मुंहिंजो अजुर त अल्लाह जे ज़िम्मे आहे ऐं मां उन्हनि माण्हुनि खे बि तड़ण वारो न आहियां जिन मुंहिंजी ॻाल्हि मञी आहे। हू पाण ई पंहिंजे रब वटि पेश थियण वारा आहिनि पर मां ॾिसां थो त तव्हां माण्हू आहियो ई जहालत में पियल। ويا قوم من
انصرني من الله إن طردتهم أفلا تذكرون ऐं ऐं क़ौम जेकॾहिं मां उन्हनि माण्हुनि खे पाण खां तड़ियो त अल्लाह जी पकड़ खां मुंहिंजी वाहवर केरु कंदो तव्हांजी सम्झ में छा एतिरी ॻाल्हि बि नथी अचे ولا أقول لكم عندي خزائن الله ولا أعلم الغيب ولا أقول إني ملك ولا أقول للذين تزدري أعينكم لن يؤتيهم الله خيرا الله أعلم بما في أنفسهم إني إذا لمن الظالمين ऐं मां तव्हांखे ईअं कोन थो चवां त मूं वटि को अल्लाह जा ख़ज़ाना आहिनि न कि इहो थो चवां त मूंखे ग़ैब जो इल्मु आहे ऐं न मां इहो थो चवां त मां को फ़रिश्तो आहियां ऐं इहो बि मां नथो चई सघां त जिन खे तव्हांजूं अखियूं हक़ारत सां थियूं ॾिसनि उन्हनि खे अल्लाह का भलाई न ॾिनी आहे उन्हनि जे अंदर जो हाल अल्लाह ई थो बहितर ॼाणे जेकॾहिं मूं ईअं चयो त पक ॼाणो त ज़ालिम थी पवंदुसि قالوا يا نوح قد جادلتنا فأكثرت جدالنا فأتنا بما تعدنا إن كنت من الصادقين नेठि उन्हनि माण्हुनि चयो त ऐं नूह तूं असां सां झगड़ो कयो आहे ऐं तमामु घणो कयो अथई हाणे त बसि आण उहो अज़ाब जंहिंजी असांखे धमकी पियो ॾीं जेकॾहिं सचो आहे قال إنما يأتيكم به الله إن شاء وما أنتم بمعجزين नूह जवाबु ॾिनो इहो त अल्लाह ई आणींदो जेकॾहिं घुरियाए ऐं तव्हांखे इहा ताक़त नाहे जो हुनखे रोके सघो ولا ينفعكم نصحي إن أردت أن أنصح لكم إن كان الله يريد أن يغويكم هو ربكم وإليه ترجعون हाणे जे मां तव्हांजी का ख़ैर ख़ाही करण बि घुरां त मुंहिंजी ख़ैर ख़ाही तव्हांखे को फ़ाइदो नथी पहुचाए सघे जॾहिं अल्लाह ई तव्हांखे भटकाए छॾण जो इरादो करे छॾियो हुजे उहो ई तव्हांजो रब आहे ऐं ॾांहुंसि तव्हां मोटाया वेंदव أم يقولون افتراه قل إن افتريته فعلي إجرامي وأنا بريء مما تجرمون ऐं नबी छा इहे माण्हू चवनि था त हिन माण्हू इहो सभु कुझु पाण ठाहियो आहे चवीन त जेकॾहिं इहो मूं पाण ठाहियो आहे त मुंहिंजो ॾोह मूं ते ई आहे ऐं जेको ॾोह तव्हां पिया करियो मां उन खां आजो आहियां وأوحي إلى نوح أنه لن يؤمن من قومك إلا من قد آمن فلا تبتئس بما كانوا يفعلون नूह ॾांहुं वही कयो वियो त तुंहिंजी क़ौम मां जिन ईमान आंदो सो आंदो हाणे को बि न आणींदो तंहिं करे संदन करतूतनि जे ॾुख में न पओ واصنع الفلك بأعيننا ووحينا ولا تخاطبني في الذين ظلموا إنهم مغرقون ऐं असांजी नज़रदारीअ हेठि असांजे वही मुताबिक़ हिकु ॿेड़ी ठाहिणु शुरू कर ऐं ॿुध जिन माण्हुनि ज़ुल्म कयो आहे तिन बाबति मूंखे न चइजांइ इहे समूरा हाणे ग़रक़ थियण वारा आहिनि ويصنع الفلك وكلما مر عليه ملأ من قومه سخروا منه قال إن تسخروا منا فإنا نسخر منكم كما تسخرون नूह ॿेड़ी ठाहींदो रहियो ऐं संदसि क़ौम जे सरदारनि मां जेको थिए उतां लंघियो तंहिं मथसि चथरूं थे कयूं हुन चयुनि जेकॾहिं तव्हां असां ते खिलो था त असां बि तव्हां ते ईअं खिलूं कंदासूं जीअं तव्हां खिलूं करियो था فسوف تعلمون من يأتيه عذاب يخزيه ويحل عليه عذاب مقيم सो त तई तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त कंहिं ते थो इहो अज़ाब अचे जेको उनखे ख़्वार कंदो ऐं कंहिं ते थी उहा सज़ा पए जेका टारे न टरंदी حتى إذا جاء أمرنا وفارت النور قل نحمل فيها من كل زوجين اثنين وأهلك إلا من سبق عليه القول ومن آمن وما آمن معه إلا قليل तव्हांजो जॾहिं असांजो हुकुम अची वियो ऐं तनूर मां पाणी उभामियो त असां चयो त हर क़िस्म जे जानवरनि जो जोड़ो ॿेड़ीअ में खण ऐं पंहिंजे घर वारनि खे बि सवाइ उन्हनि जे जिन जी पधराई अॻे ई थी चुकी आहे
उन में चाढ़ ऐं उन्हनि खे बि खण जिन ईमान आंदो आहे ऐं उहे त हुआई थोरला जिन नूह सां गॾु ईमान आंदो हो وقال اركبوا فيها بسم الله مجريها ومرساها إن ربي لغفور رحيم नूह चयुनि चढ़ी पओ इन में अल्लाह जे नाले सां आहे इन जो हलण बि त इन जो बीहण बि मुंहिंजो रब ॾाढो गफ़ूर रहीम आहे وهي تجري بهم في موج كالجبال ونادى نوح ابنه وكان في معزل يا بني اركب معنا ولا تكن مع الكافرين ॿेड़ी उन्हनि खे खणी छोलियुनि जे विच में हलंदी रही ऐं हिक हिक छोली ॼण त जबल हुई नूह जो पुटु परे कंधीअ ते बीठो हो नूह सॾे चयुसि पुटड़ा असां सां अची चढ़ काफ़रनि सां गॾु न थियो قال سآوي إلى جبل يعصمني من الماء قال لا عاصم اليوم من أمر الله إلا من رحم وحال بينهما الموج فكان من المغرقين हुन जवाब ॾिनो त मां हाणे थो चढ़ी वञा कंहिं जबल ते जेको मूंखे पाणीअ खां बचाए वठंदो नूह चयुसि अॼु का बि शइ अल्लाह जे हुकुम खां बचाइण वारी कोन्हे सवाइ उन जे जो अल्लाह ई कंहिं ते को रहम करे एतिरे में हिकु छोली ॿिन्ही जे विच में अची वई ऐं हू बि ॿुॾण वारनि में शामिल थी वियो وقيل يا أرض ابلعي ماءك ويا سماء أقلعي وغيض الماء وقضي الأمر واستوت على الجودي وقيل بعدا للقوم الظالمين हुकुम थियो ऐं ज़मीन पंहिंजो समूरो पाणी चुही वञ ऐं ऐं आसमान रुकिजी वञ सो पाणी लही वियो ऐं फ़ैसिलो चुक्तू कयो वियो ऐं ॿेड़ी अची जोदीअ ते लॻी ऐं चयो वियो त परे थी वई ज़ालिमनि जी क़ौम ونادى نوح ربه فقال رب إن ابني من أهلي وإن وعدك الحق وأنت أحكم الحاكمين नूह पंहिंजे रब खे पुकारियो ऐं चयाईं ऐं मुंहिंजा रब मुंहिंजो पुटु बि त मुंहिंजे घर वारनि मां आहे ऐं तुंहिंजो वादो त सचो आहे ऐं तूं सभिनी हाकिमनि खां वॾो हाकिम आहीं قال يا نوح إنه ليس من أهلك إنه عمل غير صالح فلا تسألني ما ليس لك به علم إني أعظك أن تكون من الجاهلين जवाब में फरमायो वियो ऐं नूह उहो तुंहिंजे घर वारनि मां नाहे बेशक उन जा अमल चङा न आहिनि तंहिं करे तूं मूंखां उहा शइ न घुर जंहिंजी हक़ीक़त खे तूं नथो ॼाणी मां तोखे फ़रमाइश थो करियां त पाण खे जाहिलनि जहिड़ो न कर قال رب إني أعوذ بك أن أسألك ما ليس لي به علم وإلا تغفر لي وترحمني أكن من الخاسرين नूह अर्ज़ कयो ऐं मुंहिंजा रब मां तुंहिंजी पनाह थो घुरां उन खां जो तोखां उहा शइ घुरां जंहिंजी मूंखे का ॼाण कान्हे जेकॾहिं तूं मूंखे माफ़ न कयो ऐं रहम न कयो त मां बर्बाद थी वेंदुसि قيل يا نوح اهبط بسلام منا وبركات عليك وعلى ممن معك سنمتعهم ثم يمسهم منا عذاب أليم हुकुम थियो ऐं नूह हेठि लहो असांजे तरफ़ां सलामती ऐं बरकतूं आहिनि तो ते ऐं उन्हनि टोलनि ते जेकी तोसां गॾु आहिनि ऐं के टोला अहिड़ा बि हूंदा जिन खे असां कंहिं मुदत ताईं ज़िंदगीअ जो सामान अता कंदासूं पोइ खेनि असां वटां दर्दनाक अज़ाब रसंदो تلك من أنباء الغيب نوحيها إليك ما كنت تعلمها أنت ولا قومك من قبل هذا فاصبر إن العاقبة للمتقين ऐं नबी इहे ग़ैब जो ख़बरूं आहिनि जेकी असां तो ॾांहुं वही करे रहिया आहियूं हिन खां अॻु न तूं उन्हनि खे ॼाणंदो हुए ऐं न तुंहिंजी क़ौम पोइ सब्र कर पछाड़ी त मुतक़ियुनि जी थियणी आहे وإلى عاد أخاهم هودا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره إن أنتم إلا مفترون
ऐं आद ॾांहुं असां संदन भाउ हूद खे मोकिलियो। हुन चयुनि, ऐं मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी ॿानप करियो, तव्हांजो उन जे खां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे, तव्हां त रुगो कूड़ा ठाह खणी ठाहिया आहिनि। يا قوم لا أسألكم عليه أجرا إن أجري إلا على الذي فطرني أفلا تعقلون। ऐं मुंहिंजी क़ौम, उन जे कम ते मां तव्हां खां को बि अजूरो नथो घुरां। मुंहिंजो अजुर त उन जे ज़िम्मे आहे जंहिं मूंखे पैदा कयो आहे। छा तव्हां अकुल न धारींदव؟ ويا قوم استغفروا ربكم ثم توبوا إليه يرسل السماء عليكم مدرارا ويزدكم قوة إلى قوتكم ولا تتولوا مجرمين। ऐं ऐं मुंहिंजी क़ौम, पंहिंजे रब खां माफ़ी घुरो, पोइ उन जे ॾांहुं मोटी पओ। हू तव्हां ते आसमान मां वाहौर वहाए छॾींदो ऐं तव्हांखे ताक़त में घणो वधाए छॾींदो। ॾोहारी बणिजी मुंहुं न मोड़ियो। قالوا يا هود ما جئتنا ببينة وما نحن بتاركي آلهتنا عن قولك وما نحن لك بمؤمنين। उन्हनि जवाबु ॾिनो, ऐं हूद, तूं असां वटि का चिटी साबिती खणी न आयो आहीं ऐं तुंहिंजे चवण ते असां पंहिंजनि माबूदनि खे छॾण वारा न आहियूं ऐं न की तो ते ईमान आणण वारा आहियूं। إن نقول إلا اعتراك بعض آلهتنا بسوء قال إني أشهد الله واشهدوا أني بريء مما تشركون। असां त चऊं था त असांजे माबूदनि मां कंहिंजी का तो ते मार पई आहे। हूद चयुनि, मां अल्लाह जी शाहिदी थो पेश करियां ऐं तव्हां शाहिद थिजो त तव्हां अल्लाह खां सवाइ ॿियनि खे बि खणी खुदाईअ में शरीक बणायो आहे। मुंहिंजो उन्हनि सां को बि वास्तो न आहे। من دونه فكيدوني جميعا ثم لا تنظرون। तव्हां सभई गॾिजी मुंहिंजे ख़िलाफ़ जेका करणी अथव सा करियो ऐं मूंखे का मोहलत न ॾियो। إني توكلت على الله ربي وربكم ما من دابة إلا هو آخذ بناصيتها إن ربي على صراط مستقيم। मुंहिंजो आसरो त अल्लाह ते आहे, जेको मुंहिंजो बि रब आहे ऐं तव्हांजो बि रब आहे। को बि सहावारो अहिड़ो न आहे जंहिंजी चोटी संदसि हथ में न हुजे। बेशक मुंहिंजो रब सही राह ते आहे। فإن تولوا فقد أبلغتكم ما أرسلت به إليكم ويستخلف ربي قوما غيركم ولا تضرونه شيئا إن ربي على كل شيء حفيظ। जेकॾहिं तव्हां मुंहुं मोड़ियो था त मोड़ियो, जेको पैगाम ॾेई मूंखे तव्हां ॾांहुं मोकिलियो वियो आहे सो त मां तव्हांखे पहुचाए चुको आहियां। हाणे मुंहिंजो रब तव्हांजी जाइ ते ॿी कंहिं क़ौम खे आणींदो ऐं तव्हां संदसि कुझु बि बिगाड़े न सघंदव। बेशक मुंहिंजे रब जी हर शइ ते नज़र आहे। ولما جاء أمرنا نجينا هودا والذين آمنوا معه برحمة منا ونجيناهم من عذاب غليظ। पोइ जॾहिं असांजो हुकुम पहुची वियो त असां पंहिंजी रहमत सां हूद खे ऐं उन्हनि माण्हुनि खे जिन साणसि गॾु ईमान आंदो हो बचाए वरितो ऐं ॾाढे सख़्तु अज़ाब खां खेनि बचायोसीं। وتلك عاد جحدوا بآيات ربهم وعصوا رسله واتبعوا أمر كل جبار عنيد। इहे अथव आद जिन पंहिंजे रब जी आयतुनि खां इनकार कयो ऐं रसूलनि जी ॻाल्हि न मञियाऊं ऐं हर ॾाढाई कंदड़ हक़ जे दुश्मन जे चवण ते हलिया। وأتبعوا في هذه الدنيا لعنة ويوم القيامة ألا إن عادا كفروا ربهم ألا بعدا لعاد قوم هود। नेठि हिन दुनिया में बि लानत पियनि त क़यामत जे ॾींहुं बि ॿुधो आद पंहिंजे रब सां कुफ़ुर कयो, ॿुधी छॾियो, परे उछलाया विया आद हूद जी क़ौम जा माण्हू। وإلى ثمود أخاهم صالحا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره هو أنشأكم من الأرض واستعمركم فيها فاستغفروه ثم توبوا إليه إن ربي قريب مجيب۔
ऐं समूद ॾांहुं असां संदसि भाउ सालिह खे मोकिलियो। हुन चयुनि, ऐं मुंहिंजी क़ौम, अलाह जी ॿानप करियो, उन जे खां सवाइ तव्हांजो ॿियो को बि माबूद कोन्हे। उहो ई आहे जंहिं तव्हांखे धरतीअ मां पैदा कयो आहे ऐं इते ई तव्हांखे आबाद कयो अथई। सो खांसि बख़्शिश घुरो ऐं ॾांहुंसि मोटो। बेशक मुंहिंजो रब वेझो ऐं क़बूल कंदड़ आहे। قالوا يا صالح قد كنت فينا مرجوا قبل هذا أتنهانا أن نعبد ما يعبد آباؤنا وإننا لفي شك مما تدعونا إليه مريب। उन्हनि चयुसि, ऐं सालिह, हिन खां अॻु त तूं असां मंझि अहिड़ो माण्हू हुए जंहिंमें वॾियूं उमीदूं हुयूं। छा तूं असांखे उन्हनि माबूदनि जी पूॼा खां रोकण थो घुरीं जिन जी पूॼा असांजा अबा ॾाॾा कंदा हुआ? तूं जंहिं तरीक़े ॾांहुं असांखे सॾी पियो उन बाबति असां वॾे शक में पियल आहियूं, जंहिं त वेतर मुंझाए छॾियो आहे। قال يا قوم أرأيتم إن كنت على بينة من ربي وآتاني منه رحمة فمن ينصرني من الله إن عصيته فما تزيدونني غير تخسير। सालिह चयो, ऐं क़ौम, तव्हां थोरो इन ॻाल्हि ते बि को गौर कयो आहे त जेकॾहिं मूं वटि पंहिंजे रब वटां आयल हिकु चिटो सबूत हो ऐं वरी हुन पंहिंजी रहमत सां बि मूंखे नवाज़े छॾियो त पोइ अल्लाह जी पकड़ खां मूंखे केरु बचाईंदो जे मां संदसि बेफ़रमानी कंदुसि। तव्हां मुंहिंजे कहिड़े कमु अची सघो था सवाइ इन जे जो मूंखे अञा वधीक नुक़सान में विझी छॾियो। ويا قوم هذه ناقة الله لكم آية فذروها تأكل في أرض الله ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب قريب। ऐं मुंहिंजी क़ौम वारो, ॾिसो, ही अल्लाह जी ॾाची तव्हांजे लाइ हिकु निशानी आहे। इन खे छॾे ॾियो त अल्लाह जी ज़मीन में चरंदी वते ऐं इन सां का बि हथ चरांद न कजो, न त बिना देर जे तव्हां ते अल्लाह जो अज़ाब ईंदो। فعقروها فقال تمتعوا في داركم 3 أيام ذلك وعد غير مكذوب। पर उन्हनि ॾाचीअ खे मारे विधो। तंहिं ते सालिह खेनि चिताव ॾिनो त हाणे बसि 3 ॾींहं पंहिंजनि घरनि में मज़ा माणे वठो। इहो वाइदो आहे जो कूड़ो थियणो ई नाहे। فلما جاء أمرنا نجينا صالحا والذين آمنوا معه برحمة منا ومن خزي يومئذ إن ربك هو القوي العزيز। नेठि जॾहिं असांजे फ़ैसिले जो वक़्तु अची वियो त असां पंहिंजी रहमत सां सालिह खे ऐं उन्हनि माण्हुनि खे जिन साणसि गॾु ईमान आंदो हो बचाए वरितो ऐं उन ई ॾींहं जी ख़्वारीअ खां संदन बचाव कयोसूं। बेशक तुंहिंजो रब वॾी सघ वारो ऐं ग़ालिब आहे। وأخذ الذين ظلموا الصيحة فأصبحوا في ديارهم جاثمين। बाक़ी जिन माण्हुनि ज़ुल्म कयो हो तिन खे हिकु ज़बरदस्त कड़के पकड़े वरितो ऐं हू पंहिंजे वसंदुनि में ढूंढड़ा थी पइजी रहिया। كأن لم يغنوا فيها ألا إن ثمود كفروا ربهم ألا بعدا لثمود। जो ॼण त हू उन्हनि में रहिया ई कोन हुआ। ॿुधो, समूद पंहिंजे रब सां कुफुर कयो, पोइ ॿुधी छॾियो त समूदियुनि ते फटकार हुजे। ولقد جاءت رسلنا إبراهيم بالبشرى قالوا سلاما قال سلام فما لبث أن جاء بعجل حنيذ। ऐं इब्राहिम वटि असांजा फ़रिश्ता ख़ुशख़बरी खणी आया, चयाऊं तो ते सलाम हुजे। इब्राहिम चयुनि त तव्हां ते बि सलाम हुजे। पोइ अञा का बेरमई न थी त इब्राहिम हिकिड़ो भुॻल काबो खणी आयो। فلما رأى أيديهم لا تصل إليه نكرهم وأوجس منهم خيفة قالوا لا تخف إنا أرسلنا إلى قوم لوط। पर जॾहिं ॾिठाई त संदन हथ खाधे ॾांहुं नथा वधनि त खाउन शकजी पियो ऐं दिलि में उन्हनि खां भउ थी पियुसि। उन्हनि चयुसि, डिॼ न, असां त लूत जी क़ौम ॾांहुं मोकिलिया विया आहियूं।
وامرأته قائمة فضحكت فبشرناها بإسحاق ومن وراء إسحاق يعقوب. इब्राहिम जी ज़ाल बि बीठी हुई, इहो ॿुधी हूअ खिली वेठी। पोइ असां उनखे इसहाक ऐं इसहाक खां पोइ याकूब जी ख़ुशख़बरी ॾिनी। قالت يا ويلتى أألد وأنا عجوز وهذا بعلي شيخا إن هذا لشيء عجيب. हूअ चवण लॻी, हाय मुठियसि, छा मां हाणे ॼणींदसि जॾहिं जो मां कुराड़ी जोर थी वई आहियां ऐं हीउ मुंहिंजो मुड़ुसु बि कुराड़ो आहे। हीअ त ॾाढी अजीब ॻाल्हि आहे। قالوا أتعجبين من أمر الله رحمة الله وبركاته عليكم أهل البيت إنه حميد مجيد. मलाइकनि चयो, अल्लाह जे हुकुम ते थी ताजुब करी। इब्राहिम जा घर वारो, तव्हां ते अल्लाह जी रहमत ऐं संदसि बरकतूं आहिनि ऐं बेशक अल्लाह निहायत साराह जोगो ऐं वॾे शान वारो आहे। فلما ذهب عن إبراهيم الروع وجاءته البشرى يجادلنا في قوم لوط. पोइ जॾहिं इब्राहिम जो डपु दूर थियो ऐं संदसि दिलि ख़ुशि थी वई त लूत जी क़ौम जे बारे में असां सां झगड़ो करण लॻो। إن إبراهيم لحليم أواه منيب. हक़ीक़त में इब्राहिम ॾाढो बुरदबार ऐं नरम दिल इंसान हो ऐं हर हालत में असां ॾे रुजू कंदड़ हो। يا إبراهيم أعرض عن هذا إنه قد جاء أمر ربك وإنهم آتيهم عذاب غير مردود. ऐं इब्राहिम, इन ई ॻाल्हि खां मुड़ी वञ, तुंहिंजे रब जो हुकुम थी चुको आहे ऐं हाणे उन्हनि माण्हुनि ते इहो अज़ाब अचणो आहे ऐं कंहिंजे बि टारे न टरंदो। ولما جاءت رسلنا لوطا سيء بهم وضاق بهم ذرعا وقال هذا يوم عصيب. ऐं जॾहिं असांजा फ़रिश्ता लूत वटि पहुता त हू उन्हनि जे अचण खां सख़्तु घबराइजी वियो ऐं दिलि में ॾाढी मूंझ थियसि ऐं चवणु लॻो त अॼु त ॾाढो मुसीबत जो ॾींहुं आहे। وجاءه قومه يهرعون إليه ومن قبل كانوا يعملون السيئات قال يا قوم هؤلاء بناتي هن أطهر لكم فاتقوا الله ولا تخزون في ضيفي أليس منكم رجل رشيد. संदसि क़ौम जा माण्हू वटिसि डोड़ंदा आया। हू त अॻे बदकारियुनि जा हिराक हुआ। लूत चयुनि, भाउरो, हे मुंहिंजूं न्याणियूं अथव, इहे तव्हां लाइ वधीक पाक आहिनि। कुझु अल्लाह खां डिॼो ऐं मूंखे मुंहिंजनि महिमाननि में ख़्वार न करियो। छा तव्हां में को बि सुधरियल माण्हू कोन्हे? قالوا لقد علمت ما لنا في بناتك من حق وإنك لتعلم ما نريد. उन्हनि वराणी ॾिनी, तोखे त ख़बर आहे त तुंहिंजे न्याणियुनि में असांजो को हक़ कोन्हे ऐं तोखे त इहा बि ख़बर आहे त असांखे छा घुर्जे। قال لو أن لي بكم قوة أو آوي إلى ركن شديد. लूत चयो, जेकर मूं वटि एतिरी ताक़त हुजे हा जो तव्हांखे झले सघां हा या को मज़बूत सहारो ई हुजे हा जो उन जी ओट वठां हा। قالوا يا لوط إنا رسل ربك لن يصلوا إليك فأسر بأهلك بقطع من الليل ولا يلتفت منكم أحد إلا امرأتك إنه مصيبها ما أصابهم إن موعدهم الصبح أليس الصبح بقريب. तॾहिं फ़रिश्तनि चयो, ऐं लूत, असां तुंहिंजे रब जा मोकिलियल आहियूं, इहे माण्हू तोसां पुॼी न सघंदा। सो अञा कुझु राति हुजे त पंहिंजे घर वारनि समेत निकिरी पओ ऐं हा, तव्हां मां को बि पोइ ते कंधु वराए न ॾिसे मगर तुंहिंजी ज़ाल गॾु न हलंदी, छो जो इन सां बि उहो ई थियणो आहे जेको उन्हनि सां थियणो आहे। उन्हनि जी बर्बाद थियण लाइ सुबुह जो वक़्तु मुक़ररु आहे। सुबुह थियण में बाक़ी कहिड़ी देरि आहे। فلما جاء أمرنا جعلنا عاليها سافلها وأمطرنا عليها حجارة من سجيل منضود. पोइ जॾहिं असांजे फ़ैसिले जो वक़्तु अची वियो
त असां उन ई आबादीअ खे मथे खणी ऊंधो करे छॾियो ऐं मथसि पकल मिटीअ जे पथरनि जो वसकारो लाहे ॾिनो مسومة عند ربك وما هي من الظالمين ببعيد जिन मां हर हिकु पथर तुंहिंजे रब वटि निशान थियल हो ऐं अहिड़ी सज़ा ज़ालिमनि खां का परे त नाहे وإلى مدين أخاهم شعيبا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره ولا تنقصوا المكيال والميزان إني أراكم بخير وإني أخاف عليكم عذاب يوم محيط ऐं मदियन वारनि ॾांहुं असां संदन भाउ शुएब खे मोकिलियो हुन चयो ऐं मुंहिंजी क़ौम अल्लाह जी ॿानप करियो उन खां सवाइ तव्हांजो ॿियो को बि माबूद कोन्हे ऐं माप तौर में खोट न करियो अॼु त मां तव्हांखे सुठी हालत में ॾिसी रहियो आहियां पर मूंखे डपु आहे त कंहिं ॾींहुं तव्हां ते अहिड़ो अज़ाब ईंदो जेको सभिनी खे वकोड़े वेंदो ويا قوم أوفوا المكيال والميزان بالقسط ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تعثوا في الأرض مفسدين ऐं ऐं मुंहिंजी क़ौम इंसाफ़ सां पूरी माप तौर करियो ऐं माण्हुनि खे संदन शयुनि में घटि न ॾियो ऐं धरतीअ ते फ़साद न पखेड़ियो بقية الله خير لكم إن كنتم مؤمنين وما أنا عليكم بحفيظ अल्लाह जी ॾिनल बचत तव्हां लाइ भली आहे जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो बाक़ी मां को तव्हां ते निगहबान न आहियां قالوا يا شعيب أصلاتك تأمرك أن نترك ما يعبد آباؤنا أو أن نفعل في أموالنا ما نشاء إنك لأنت الحليم الرشيد उन्हनि जवाब ॾिनो ऐं शुएब छा तुंहिंजी निमाज़ थी तोखे तलक़ीन करे त असां उन्हनि माबूदनि खे छॾे ॾियूं जिन जी पूॼा असांजा अब्बा ॾाॾा कंदा हुआ या वरी पंहिंजो माल मिल्कियत पंहिंजी मर्ज़ीअ मुताबिक़ वधाइण छॾे ॾियूं बसि तूं ई हिकिड़ो बुरदबार ऐं सच ते हलंदड़ बचियो आहीं قال يا قوم أرأيتم إن كنت على بينة من ربي ورزقني منه رزقا حسنا وما أريد أن أخالفكم إلى ما أنهاكم عنه إن أريد إلا الإصلاح ما استطعت وما توفيقي إلا بالله عليه توكلت وإليه أنيب शुएब चयुनि ऐं मुंहिंजी क़ौम तव्हां पाण ई सोचियो त जेकॾहिं मां पंहिंजे रब वटां हिकिड़े चिटे सबूत वारो बि हुजां ऐं वरी हुन मूंखे पाण वटां भलो रिज़्क़ बि अता कयो ऐं मां हरगिज़ इहो नथो चाहियां त जिन ॻाल्हियुनि खां तव्हांखे रोकियां थो उहे पाण करियां मां त फ़क़ति सुधारो आणणु थो चाहियां जेतिरे क़दुरु बि मुंहिंजो वस पुॼे ऐं मां अल्लाह जी तौफ़ीक़ खां सवाइ कुझु बि नथो करे सघां मुंहिंजो भरोसो त उन्हीअ ते ई आहे ऐं हर ॻाल्हि में उन्हीअ ॾांहुं ई रुजू कंदो आहियां ويا قوم لا يجرمنكم شقاقي أن يصيبكم مثل ما أصاب قوم نوح أو قوم هود أو قوم صالح وما قوم لوط منكم ببعيد ऐं मुंहिंजी क़ौम मूंसां तव्हांजी दुश्मनी मता तव्हांखे उन ई हद ते पहुचाए जो नेठि तव्हां ते बि अहिड़ो ई अज़ाब अची वञे जहिड़ो नूह हूद ऐं सालिह जे क़ौमुनि ते आयो हो ऐं लूत जी क़ौम त तव्हां खां घणो परे बि न आहे واستغفروا ربكم ثم توبوا إليه إن ربي رحيم ودود तंहिं करे पंहिंजे रब खां माफ़ी घुरो ऐं उन ॾांहुं मोटी पओ बेशक मुंहिंजो रब ॿाझारो ऐं पंहिंजी मख़लूक सां मुहबत करण वारो आहे قالوا يا شعيب ما نفقه كثيرا مما تقول وإنا لنراك فينا ضعيفا ولولا رهطك لرجمناك وما أنت علينا بعزيز उन्हनि चयो ऐं शुएब तुंहिंजो घणियूं ॻाल्हियूं त असांखे सम्झ में नथियूं अचनि ऐं असां ॾिसूं पिया त तूं असां में हिकिड़ो कमज़ोर माण्हू आहीं तुंहिंजी बिरादरी न हुजे हा त असां कॾो को तोखे संसार करे छॾियूं हा ऐं तूं असां खां को ॾाढो न आहीं
قال يا قوم أرهطي أعز عليكم من الله واتخذتموه وراءكم ظهريا إن ربي بما تعملون محيط. शोएब चयुनि, छा मुंहिंजी बिरादरी तव्हां लाइ अल्लाह खां बि ॾाढी आहे जो अल्लाह खे खणी पुठीअ पोयां करे छॾियो अथव? पक ॼाणो त जेकी कुझु कयो पिया सो अल्लाह जी पकड़ खां ॿाहिरि नाहे. ويا قوم اعملوا على مكانتكم إني عامل سوف تعلمون من يأتيه عذاب يخزيه ومن هو كاذب وارتقبوا إني معكم رقيب. ऐं मुंहिंजी क़ौम, तव्हां पंहिंजे तरीक़े ते कमु कंदा रहो ऐं मां बि पंहिंजे तरीक़े ते कमु कंदो रहंदुसि. सिघो ई तव्हांखे सुध पइजी वेंदी त कंहिं ते थो ज़िलत वारो अज़ाब अचे ऐं केरु कूड़ो आहे. तव्हां बि इंतज़ारु करियो, मां बि तव्हां सां गॾु इंतज़ारु कंदड़ आहियां. ولما جاء أمرنا نجينا شعيبا والذين آمنوا معه برحمة منا وأخذت الذين ظلموا الصيحة فأصبحوا في ديارهم جاثمين. नेठ जॾहिं असांजे फ़ैसिले जो वक़्तु अची वियो त असां पंहिंजी रहमत सां शुएब ऐं संदसि साथी मोमिननि खे बचाए वरितो ऐं जिन माण्हुनि ज़ुल्म पे कयो तिन खे हिकिड़ी ज़बरदस्त ददकी हणी ड्राहे विधो जो हू पंहिंजे घरनि में ऊंधा थी पइजी रहिया. كأن لم يغنوا فيها ألا بعدا لمدين كما بعدت ثمود. ॼण क उते कॾहिं रहिया ई न हुआ. ॿुधो, मदेन वारा बि उछलाए परे फिटो कया विया जीअं समूद वारा परे उछलाया विया हुआ. ولقد أرسلنا موسى بآياتنا وسلطان مبين. ऐं मूसा खे असां पंहिंजनि निशानियुनि ऐं चिटीअ सनद सां गॾु मोकिलियो. إلى فرعون وملئه فاتبعوا أمر فرعون وما أمر فرعون برشيد. फिरौन ऐं संदसि दरबारियुनि ॾांहुं, पर उन्हनि फिरौन जे हुकुम जी पैरवी कई जॾहिं जो फिरौन जे हुकुम में का बि सचाई न हुई. يقدم قومه يوم القيامة فأوردهم النار وبئس الورد المورود. क़यामत जे ॾींहुं हू पंहिंजी क़ौम जे अॻियां हूंदो ऐं पंहिंजी अॻवाणी हेठि खेनि काहे वञी बाहि ते आणींदो. कहिड़ो न बुछड़ो आहे उहो माॻ जंहिं ते को अची सहिड़े. وأتبعوا في هذه لعنة ويوم القيامة بئس الرفد المرفود. ऐं उन्हनि माण्हुनि जे कढ लानत हिन दुनिया में बि पई त क़यामत जे ॾींहुं बि कहिड़ो न बुछड़ो आहे इहो इनाम जेको कंहिं इनाम माणण वारे खे मिले. ذلك من أنباء القرى نقصه عليك منها قائم وحصيد. ऐं पैगंबर, इहे किन ॻोठनि जूं ख़बरूं आहिनि जेकी असां तोखे ॿुधाए रहिया आहियूं. उन्हनि मां के अॼु बि क़ाइमु आहिनि ऐं के बर्बाद थी विया आहिनि. وما ظلمناهم ولكن ظلموا أنفسهم فما أغنت عنهم آلهتهم التي يدعون من دون الله من شيء لما جاء أمر ربك وما زادوهم غير تتبيب. असां त मथनि को ज़ुल्म न कयो हो, उन्हनि त पाण सां पाण ई नाहक कयो हो. ऐं जॾहिं अल्लाह जो हुकुम अची वियो त संदन उहे माबूद जिन खे हू अल्लाह खे छॾे पुकारींदा हुआ उन्हनि जे कंहिं कमु न आया ऐं खेनि सवाइ बर्बादीअ जे ॿियो कुझु बि न ॾिनऊं. وكذلك أخذ ربك إذا أخذ القرى وهي ظالمة إن أخذه أليم شديد. ऐं तुंहिंजो रब जॾहिं कंहिं ज़ालिम आबादीअ खे पकड़ींदो आहे त संदसि पकड़ अहिड़ी ई हूंदी आहे ऐं हक़ीक़त इहा आहे त संदसि पकड़ ॾाढी सख़्त ऐं दर्दनाक हूंदी आहे. إن في ذلك لآية لمن خاف عذاب الآخرة ذلك يوم مجموع له الناس وذلك يوم مشهود. बेशक उन में हिकिड़ी निशानी आहे हर उन ई माण्हूअ लाइ जेको आख़िरत जे अज़ाब खां डिॼे. उहो हिकिड़ो ॾींहुं हूंदो जंहिंमें सभु माण्हू गॾु कया वेंदा. पोइ उन ॾींहुं जेकी कुझु बि थींदो सभिनी जे अखियुनि आॾो हूंदो. وما نؤخره إلا لأجل معدود. असां उन खे आणण में का घणी देरि न करे रहिया आहियूं
बस इन लाइ हिकिड़ो मुद्दो मुक़ररु आहे। يوم يأتي لا تكلم نفس إلا بإذنه فمنهم شقي وسعيد जंहिं ॾींहुं इहो भरिजी ईंदो त पोइ कंहिंखे बि कुझु पुछण जी का मजाल न हूंदी अल्लाह जी इजाज़त खां सवाइ। पोइ के माण्हू उन ॾींहुं बदबख़्त हूंदा ऐं के सुठे बख़्त वारा। فأما الذين شقوا ففي النار لهم فيها زفير وشهيق जेकी बदबख़्त हूंदा से जहन्नुम में पवंदा पिया सहकंदा ऐं सुॾ कंदा। خالدين فيها ما دامت السماوات والأرض إلا ما شاء ربك إن ربك فعال لما يريد ऐं इन ई हालत में हू सदाईं रहंदा जेसीं ताईं आसमान ऐं ज़मीन क़ाइमु आहिनि। बाक़ी जीअं तुंहिंजो रब घुरे बेशक तुंहिंजो रब जीअं वणेसि तीअं करे सघे थो। وأما الذين سعدوا ففي الجنة خالدين فيها ما دامت السماوات والأرض إلا ما شاء ربك عطاء غير مجذوذ सुठे बख़्त वारा सो जन्नत में वेंदा ऐं उहे उते सदाईं रहंदा जेसीं ताईं आसमान ऐं ज़मीन क़ाइमु आहिनि। बाक़ी जीअं तुंहिंजे रब जी मर्ज़ी अहिड़ी बख़्शिश मिलंदनि जेका कॾहिं बि बंदि न थींदी। فلا تك في مرية مما يعبد هؤلاء ما يعبدون إلا كما يعبد آباؤهم من قبل وإنا لموفوهم نصيبهم غير منقوص पोइ ऐं नबी तूं उन्हनि माबूदनि बाबति कंहिं बि शक में न हुज जिन जी उहे पूॼा पिया कनि। उहे त रुॻो ईअं था पूॼा कनि जीअं अॻे संदन अबा ॾाॾा कंदा हुआ ऐं असां संदन हिसो खेनि पूरो पूरो ॾींदासूं बिना कंहिं घटिताईअ जे। ولقد آتينا موسى الكتاب فاختلف فيه ولولا كلمة سبقت من ربك لقضي بينهم وإنهم لفي شك منه مريب असां हिन खां अॻु मूसा खे बि किताब ॾेई चुका आहियूं ऐं इन बाबति बि इख़्तिलाफ़ कयो वियो हो। जेकॾहिं तुंहिंजे रब जे तरफ़ां हिकिड़ी ॻाल्हि अॻे ई तय थियल न हुजे हा त उन्हनि इख़्तिलाफ़ कंदड़नि जे विच में फ़ैसिलो कयो वञे हा। उहे माण्हू हिन जे बारे में वॾे शक में पियल आहिनि। وإن كلا لما ليوفينهم ربك أعمالهم إنه بما يعملون خبير ऐं इहा बि हक़ीक़त आहे त तुंहिंजो रब खेनि संदन अमलनि जो पूरो पूरो बदिलो ॾींदो। पक ॼाणो त हू उन्हनि जे सभिनी अमलनि खां वाक़िफ़ आहे। فاستقم كما أمرت ومن تاب معك ولا تطغوا إنه بما تعملون بصير तंहिं करे ऐं नबी तूं ऐं तुंहिंजा उहे साथी जेकी मोटी आया आहिनि पूरी तरह सही वाट ते साबित क़दम थी बीहो जीअं तोखे हुकुम ॾिनो वियो आहे ऐं ॿानप जे हद खां अॻिते न वधो। जेको कुझु तव्हां करियो पिया अल्लाह तंहिंखे ॾिसे थो। ولا تركنوا إلى الذين ظلموا فتمسكم النار وما لكم من دون الله من أولياء ثم لا تنصرون ऐं उन्हनि ज़ालिमनि ॾांहुं थोरो बि न झुको न त तव्हां बि बाहि में अची वेंदव ऐं अल्लाह खां सवाइ तव्हांखे को बि अहिड़ो मददगार न मिलंदो न की तव्हांखे किथां का मदद ई मिलंदी। وأقم الصلاة طرفي النهار وزلفا من الليل إن الحسنات يذهبن السيئات ذلك ذكرى للذاكرين ऐं निमाज़ क़ाइमु कर ॾींहं जे ॿिन्ही छेड़नि ते ऐं कुझु राति गुज़रण ते बेशक नेकियूं बदियुनि खे मटाए थियूं छॾनि। अल्लाह खे यादि रखण वारनि लाइ इहा नसीहत आहे। واصبر فإن الله لا يضيع أجر المحسنين ऐं सब्र कर अल्लाह नेकी कंदड़नि जो अजुर कॾहिं बि न विञाईंदो आहे। فلولا كان من القرون من قبلكم أولو بقية ينهون عن الفساد في الأرض إلا قليلا ممن أنجينا منهم
واتبع الذين ظلموا ما أترفوا فيه وكانوا مجرمين. पोइ छो न उन्हनि क़ौमुनि मां जेकी तव्हां खां अॻु थी गुज़रियूं आहिनि अहिड़ा चङा माण्हू पोइते रहिया जेकी माण्हुनि खे ज़मीन में फ़साद करण खां रोकीनि हा। अहिड़ा माण्हू निकताब त के तमामु थोरा जिन खे असां उन्हनि क़ौमुनि मंझां बचाए वरितो हो। न त ज़ालिम त उन्हनि मज़नि जे कढ लॻा रहिया जिन जा सामान खेनि जजारीना विया हुआ ऐं उहे ॾोहारी थी रहिया। وما كان ربك ليهلك القرى بظلم وأهلها مصلحون. तुंहिंजो रब अहिड़ो न आहे जो नाहक आबादियुनि खे बर्बाद करे छॾे जॾहिं त उन्हनि जा रहाकू सुधारो आणण वारा हुजनि। ولو شاء ربك لجعل الناس أمة واحدة ولا يزالون مختلفين. बेशक तुंहिंजो रब जेकॾहिं चाहे हा त सभिनी इंसाननि खे हिकिड़ी ई उम्मत बणाए थे सघियो पर हाणे त हू जुदा जुदा तरीक़नि ते ई हलंदा रहंदा। إلا من رحم ربك ولذلك خلقهم وتمت كلمة ربك لأملأن جهنم من الجنة والناس أجمعين. ऐं भटकण खां रुॻो उहे ई माण्हू बची वेंदा जिन ते तुंहिंजे रब जी रहमत थियल आहे। इन ई लाइ त हुन खेनि पैदा कयो आहे ऐं तुंहिंजे रब जी इहा ॻाल्हि पूरी थी जेका चई हुआई त मां जहन्नुम खे जिननि ऐं इंसाननि सभिनी सां भरे छॾींदुसि। وكلا نقص عليك من أنباء الرسل ما نثبت به فؤادك وجاءك في هذه الحق وموعظة وذكرى للمؤمنين. ऐं ऐं नबी इहे पैगंबरनि जा किस्सा जेकी असां तोखे ॿुधाए रहिया आहियूं इहे उहे शयूं आहिनि जिन वसीले असां तुंहिंजी दिलि खे मज़बूत था करियूं। इन्हनि मंझां तोखे हक़ीक़त जी ॼाण मिली ऐं ईमान आणण वारनि खे नसीहत ऐं सुॼागी नसीब थी। وقل للذين لا يؤمنون اعملوا على مكانتكم إنا عاملون. बाक़ी जेकी माण्हू ईमान नथा आणीनि उन्हनि खे चई छॾ त तव्हां पंहिंजे तरीक़े ते हलंदा रहो ऐं असां पंहिंजे तरीक़े ते अमल कंदड़ आहियूं। وانتظروا إنا منتظرون. नतीजो जो इंतज़ार तव्हां बि करियो ऐं असां बि इंतज़ार पिया करियूं। ولله غيب السماوات والأرض وإليه يرجع الأمر كله فاعبده وتوكل عليه وما ربك بغافل عما تعملون. आसमाननि ऐं ज़मीन जा जेकी बि कुझु आहिनि सभई अल्लाह जे हथ में आहिनि ऐं सभु कम ॾांहुं से मोटनि था। तंहिं करे ऐं नबी तूं संदसि बंदगी कर ऐं मथसी भरोसो रख। जेकी बि तव्हां करियो था तुंहिंजो रब उन खां बेख़बर नाहे।